योगी आदित्यनाथ के एगो ऑफर जे 6 बजे से लगाई 11:30 बजे तक मोबाइल चलाई ओकरा के 15,000 रुपया मिली। ठीक बा। आ साथ में रिचार्ज के साथ मोबाइल रही। ओकरा में ई नियम रही कि जेवना लड़की से रात भर बतियाइबा लोगन ओकरा से शादी करना पड़ेगा। ई सोचना केकर हा? योगी आदित्यनाथ के। हाँ, हमरा तो सवेरे खबर हुए 23 तारीख के, तो हम सोचने कि सबके बता दी हमें बतावल जरूरी बा। तो अगर जेके चलावे के हो 6 से लगाई 11:30 बजे तक मोबाइल ओके 15,000 रुपये एडवांस और साथ में मोबाइल रिचार्ज रही 2 महीना के ऑफर हमारे तरफ से और हमारे आदित्यनाथ योगी के तरफ से।